पावर स्टार होता का? हेलो, मैं ही हूँ इंडस्ट्री का करता धरता। आई एम पावर स्टार पवन सिंह। नमस्कार भैया। पावर स्टार पवन सिंह के 2 घंटा के इंटरव्यू शुभांकर मिश्रा जी के चैनल पर अपलोड हो गई बाटे। रो लोग जाएं और जाके देखी पवन सिंह के जौन भी यूनिक बात बाटे सब चीज़ वो पॉडकास्ट में बतैले बानी। शुभांकर मिश्रा जी भी बहुत ज़्यादा खुश बानी पवन सिंह से मिलके, और पावर स्टार पवन सिंह भी बहुत ज़्यादा खुश बानी पॉडकास्ट दे के शुभांकर मिश्रा जी के। वहाँ के बतैले बानी कि हमार जीवन के सबसे बड़का पॉडकास्ट बाटे ही, मतलब जीवन के सबसे बड़का ही हमारे इंटरव्यू बाटे। 2 घंटा के इंटरव्यू हम केहू के नहीं देले, रउए के देले बानी शुभांकर मिश्रा जी के। 2 घंटा के इंटरव्यू देले बानी पावर स्टार पवन सिंह। पावर स्टार पवन सिंह के कॉम्पिटिटर खेसारी लाल यादव। बहुत लोग बोलेला कि खेसारी लाल यादव से मतलब कॉम्पिटिटर बार पवन सिंह, उनका से कंपटीशन चलेला। ऐसा कुछ भी नहीं है। पवन सिंह खेसारी लाल यादव के अपन कॉम्पिटिटर ना मानेलन, उनका से कंपटीशन ना कइल चाहेलन। उनका लायक नईखन, खेसारी लाल पावर स्टार पवन सिंह के लायक नईखन। एह शुभांकर मिश्रा जी के पॉडकास्ट में पावर स्टार पवन सिंह जी बतैले बानी। आपके एक परम मित्र हैं खेसारी जी। खेसारी लाल यादव मेरे मित्र नहीं है। मैं खेसारी को अपना कॉम्पिटिटर नहीं मानता। और एगो भैया रो लोग इनसे बात बता दिहल चाहतनी, खेसारी लाल यादव तो पवन सिंह का कॉम्पिटिटर नहीं खन, कंपटीशन नहीं हो सकत। हालांकि खेसारी लाल यादव के जितना भी टीम बाटे पवन सिंह के गाली ही देला। जैसे कि पवन सिंह के भाई केहू गाली देला, सब केहू गाली देला मर्दे। जो उनकर के सपोर्ट नहीं के करो तो गाली देला पीछे से। हालांकि भोजपुरी इंडस्ट्री के जितना भी दर्शक बाटे, दर्शक के पवन सिंह अपन दर्शक माने लन और उनका के भगवान माने लन। ऑडियंस के जितना भी बारे ऑडियंस देखे वाला पवन सिंह के सब केहू के भगवान माने लन। बाकी भोजपुरी इंडस्ट्री के जितना भी टीम लोग आवे, कुछ लोग खेसारी लाल यादव के टीम में से पवन सिंह के गाली देला। और एगो रोल इनसे बात बता देहल चाहतनी, भोजपुरी इंडस्ट्री में 100 मिलियन के केक सबसे पहले केक कटले रहे पवन सिंह कटले रहलन। बाकी पवन सिंह आके इतना तहलका ना मचैलन, लाइव ना आइलन। पवन सिंह खुद बतावत रहन कि 100 मिलियन के केक सबसे पहले हम कटले रहनी। भोजपुरी इंडस्ट्री में 100 मिलियन का केक कौन से कलाकार ने काटा है? पवन सिंह। आज मिलियन के लोग बात कर रहे हैं। मैं उसके लिए कभी लाइव आया क्या? अब भैया और एगो रोवा लोग इनसे बात बता दिखल चाहतनी, पवन सिंह के ऊपर बहुत लोग अछरंग लगाएला अक्षरा सिंह के तरफ से। कहेला लोग कि अक्षरा सिंह के स्टेज शो में पवन सिंह अपन गीत बजवा दिलन। पवन सिंह बतैले बारन यही पॉडकास्ट में, जौन 2 घंटा के पॉडकास्ट भइल बा शुभांकर मिश्रा जी के साथे। पवन सिंह बतैले बारन कि ऐसा हमार दिन नहीं है जो हम अक्षरा सिंह के शो में अपन सॉन्ग बजवाएं। स्टेज पर आप लोग जानबूझ से गाने चलवा देते हो कि जब अरे हमारी है दिन रह गई बाकी उनका स्टेज पर हम अपन गाना बजवाई। शुभांकर मिश्रा जी पवन सिंह के बारे में बहुत ज़्यादा जानतानी। शुभांकर मिश्रा जी के धन्यवाद कैले बानी। पवन सिंह बतैले बानी कि हमारा जीवन के बारे में इतना केहू करीबी होई उहो नहीं खे जाना जितना रउआ जानतानी। रउआ के हम धन्यवाद करतानी। पवन सिंह जी खुद कैले बानी धन्यवाद। रउआ एक बार वीडियो देखी। बट इतना किसी को आज तक पता नहीं चला जो आपने पता किया। थैंक यू उसके लिए। तो भैया पवन सिंह जी के पॉडकास्ट आ गई बा शुभांकर मिश्रा जी के चैनल पर। रउआ जाई और जाके देखी 2 घंटा के पॉडकास्ट बाटे। 2 घंटा में अपन पवन सिंह, अगर रउआ पवन सिंह के फैन होखेम तब भी देखेम, अगर पवन सिंह के फैन ना होखेम फिर भी एक बार भैया रउआ देख लेम। पवन सिंह जी अपना जीवन के बारे में बतैले बानी। पवन सिंह पावर स्टार ऐसा ही नइखे बन गईल, बहुत ज़्यादा स्ट्रगल कैले बानी, मेहनत कैले बानी। अगर रउआ भी अपना जीवन में कुछ बनल चाहतनी तो बहुत ज़्यादा स्ट्रगल करे के पड़ी। पावर स्टार पवन सिंह जी अपन 6 साल के उम्र से लेके 39 साल के उम्र तक के जितना भी बात बाटे यह 2 घंटा के पॉडकास्ट में बतैले बानी। रुआ जाई जाके एक बार शुभांकर मिश्रा जी के चैनल पर ही पॉडकास्ट देखी, रुआ समझ में आ जाए कि पवन सिंह पावर स्टार ऐसा ही नईखन बन गई। तो भैया हमार वीडियो अगर अच्छा लागल होई तो वीडियो के लाइक कर देम। अगर वह चैनल पर नया होगा तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब कर देम। अगर केहू भाई अपडेट जानल चाहतरन तो उनका पास ही वीडियो के शेयर कर देम। मिलते नहीं अगला नेक्स्ट वीडियो में, तब तक लिए धन्यवाद।